नेतराम ह बहुत मेहनती इंसान रहय, लेकिन ओकर कमाई से घर के खर्चा नइ चलत रहय। फेर एक दिन। तोर कमाई से घर के खर्चा नइ चलत हे जी, जा ना गौटिया में, थोड़ बहुत करजा देही त मांग लेबे। नेतराम ह सुबह-सुबह गांव के गौंटिया के पास जात रहिस। पहुंचे के बाद नेतराम ह गांव के गौंटिया के पास अनुरोध करिस अउ बोलिस कि गौंटिया महाराज, मोला पैसा के जरूरत हे, अगर आप मन दे देहू, त मैं अपन घर के खर्चा चला सकहूं। नेताराम, मैं तोला पैसा तो दे देहूं, लेकिन मोर एक शर्त हे, तोला ए पैसा ल एक महीना के भीतर वापिस करे ल पड़ही। अगर तैं वापिस नइ कर सकबे, त तोला अपन सबो खेती खार ल मोर नाम करे ल पड़ही। नेतराम ह सरपंच के सब्बो शर्त ल मान लिस। फिर सरपंच ह ओला पैसा दे दिस अउ नेतराम ह पैसा लेके अपन घर चले गे। धीरे-धीरे समय बीतत गिस अउ नेतराम ल पैसा लिए पूरा एक महीना होगे रहिस। फिर सरपंच ल याद आथे। अरे, नेताराम ल पैसा दिए आज पूरा एक महीना होगे, लेकिन नेताराम ह अभी तक वापस नइ करे हे। जाके देखे ल पड़ही ओखर घर म। मोला माफ कर दे गौंटिया महाराज, आप मन मोला बस दू-चार दिन के समय अउ दे देवा, मैं आप मन के सबो पैसा ल लौटा देहूं। गौंटिया ह नेतराम के बात ल नइ मानिस अउ अपन आदमी मन ल बोल के ओला मरवाए लगिस। गौंटिया ह नेतराम के जम्मो खेती खार के पेपर म ओखर अंगूठा के दस्तखत ले लिस। कुछ समय बाद जब नेतराम ह सोवत रहय, तभे ओला एक दूर जंगल म हंडा गड़े दिखथे। ओ हंडा ह दूर जंगल म एक गुलाब के पेड़ के नीचे दबे रहिथे। जब नेतराम सुबह उठिस तब। कतना अच्छा सपना रहिस हे, काश मोर सपना ह पूरा हो जातिस त मैं अपन खेत ल गौंटिया ले पैसा दे के वापस मांग लेतेंव। लेकिन नेतराम ह एला एक सपना समझ के भूल जाथे अउ दूसर के खेत म काम करे ल चल देथे। रात को फेर नेतराम ल हंडा के सपना आथे, लेकिन ए बार हंडा ह ओला कहिथे, "ए तोर सपना नहीं, हकीकत हरे।" अगले सुबह नेतराम ह मंदिर के पुजारी के पास पूछे ल जाथे कि ये सब हकीकत हरे के झूठ। पंडित महाराज, मोला रोज सपना म हंडा दिखथे, का ए हकीकत म हावे या नहीं? देख बेटा, अगर तोला हंडा के सपना बार-बार आवत हे, त वो हकीकत म हावय। अगर तोला वो हंडा ले बिना कुछ तकलीफ के पाना हे त, अगर आज सपना आही त, तैं पूछबे, तैं मोर घर म आए बर का भेंट लेबे? अउ अगर वो अपन खुशी ले आवत होही, तभे तैं वोला निकले बर जाबे। रात को नेतराम ला फेर वही हंडा के सपना आइस, लेकिन ए बार नेतराम ह पूछिस, तैं मोर घर आए बर का भेंट लेबे? तब हंडा ह बोलथे, मोर रक्षा स्वयं नाग देवता करत हे। तैं बस नाग देवता ल मनाए बर एक प्याला नंगत ताजा दूध ले आबे, अउ मोला कुछु नइ चाहिए। फेर नेतराम ल पता कहाँ रहिस कि ये बात के भनक गांव के गौंटिया के पास पहुंच गे हे। महाराज, मोला गांव के पंडित मेर ले एक ठोक खबर मिले हे कि वो नेतराम ल हंडा के सपना आथे, अउ नेतराम ह वोला निकाले बर कल रात को जाए वाला हे। नेतराम के इतना मजाल के मोर ले ए बात ल छुपा के वो ह बच जाही। चल नेतराम के घर, अब वोला सबक सिखाए ल पड़ही। नेतराम, तैं मोला हंडा के बारे म सब सच-सच बता दे। मैं तोर खेत ल वापस कर देहूं अउ तोर करजा ल भी, अउ तोला मैं हंडा मन के आधा हिस्सा भी दे देहूं। नेतराम ह गौंटिया के बात मान लिस अउ रात कन उमन चल दिस निकाले बर हंडा। हंडा, अब मोला अमीर बने ले कोनो नइ रोक सके। अब मैं गांव के सब आदमी मन ल अपन गुलाम बना के रखहूं। चलव जल्दी जल्दी खुदाई शुरू करव अउ जल्दी निकालव हंडा ल। लेकिन जब नेतराम मन खुदाई करत रहिस तब। भूत, भूत, भागव, अपन जान बचा के भागव। ओखर बाद ओ हंडा ह गौंटिया ल जमीन के अंदर खींच लेथे। अउ हमर कहानी यहीं पर हो जाथे समाप्त। त जय जोहार संगवारी हो, हमर ए कहानी आप मन ल कइसे लगिस कमेंट म जरूर बताहू। अउ इसी तरह के वीडियो देखे बर हमर चैनल ला सब्सक्राइब जरूर करहू।